श्री कृष्ण राधे राधे। बहन बेटी समागम अरबा दुदावत परिवार की उखाण में दो लाइन मेरी कविता में। अठे मोरी बोली मीठी वाणी हरदम, अठे मोरे त्योहारों में गावे सरगम। झीणो घूंघट काढ़े गोरी है, घणी लाज में सोवे सोरी है। खुशियां सूं थोरे भरे समंदर, भरेला नाडियो, माने मारो प्यारो पिवरियो, माने मारो प्यारो पिवरियो। दुदावत परिवार वीर बोलिया, बहन बेटी के स्वागत में भरां खुशियां सूं झोलियां। सब पधारो बहन बेटियों, थाने बुलावे थारो पिवरियो, थाने बुलावे थारो पिवरियो। बहू सास की बात न टारे, मारे पीवर री चिड़कलियां, कुएं पर पाणी ना जावे, मारे गांव री बीनणियां। बड़ा भाभी सा दही बिलोवे, भरियो साडियो, माने मारो प्यारो पिवरियो, माने मारो प्यारो पिवरियो। एक साग सूं रोटी ना भावे, दूजो साग भाभी सा ल्यावे। प्रेम दुलार री पुड़िया गेरी, मीठो गुड़ मारी मायड़ जिमावे। सोखा जीमण जीमो बुआ सा, केवे छोटो भातियो, माने मारो प्यारो पिवरियो। बहन बेटी की सेवा में लागा, मारे पीवर रा वीरो सा। घणा जीव सूं दमड़ा री बोली, बोले बाबो सा रा टाबरिया। घणो सोवणो माँ रो मंदिर, मोटो कुलदेवी मंदिरियो, माने मारो प्यारो पिवरियो, माने मारो प्यारो पिवरियो। बहन भाणजी भुआ भतीजी ने देवे है सोखी सीखड़ली। बहन भाणजी भुआ भतीजी ने देवे है सोखी सीखड़ली। मन सूं दुआ देवे वीर ने, खुशियां सूं थोरे भरे समुंदर, भरेला नाडियो। खुशियां सूं थोरे भरे समुंदर, भरेला नाडियो, माने मारो प्यारो पिवरियो, माने मारो प्यारो पिवरियो। जय माँ री, जय दाता री, जय दुदावत परिवार री। प्लीज लाइक करजो और चैनल ने फॉलो करजो, लाइक जरूर करजो, आगे शेयर जरूर करजो आपारी कविता ने। धन्यवाद।